बाले कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जिस जीव गी परमात्मा दे दर्शन होंदे, ओह्दे पिछले केइयें जन्में दी भक्ति जेह्ड़ी, ओह् ओह्दे होंदी। जिस जन्म बिच परमात्मा कन्नै ऐसी लगन लग्गै कि परमात्मा उसी अपने चरणें कन्नै इन्ना ला कि ओह्दा स्वास स्वास ओह्दी याद बिच जा और 24 घंटे ओह्दी याद ऐ जेह्ड़ी औंदी रवै परमात्मा दी। फिर ओह् थोड़ी थोड़ी भक्ति हर जन्म बिच परमात्मा दिंदा। फिर कट्ठी होंदी जिसलै सारी भक्ति, ते फिर इक जन्म ओह्कड़ा आई जंदा जिस जन्म बिच परमात्मा कन्नै मेला होई जंदा। फिर प्रेम उबड़दा परमात्मा लेई अंदर बंदे दे, ऐसा उमड़दा, फिर परमात्मा उसी दर्शन देंदा। गोवर्धन सिंह डाकू हा। एह् खरै किन्ने जन्में दी भक्ति ही ते कोई गलती करियै ओह्दे भोग भोगा। उन्नै सत्संग बिच सुनेआ, कथा बिच, कि भगवान कृष्ण दे पिता ने जित्थै अवतार लेदा ऐ, नंद बाबे कोल 9 लक्ख गौ ऐ। और इक राजवाड़ा राजा ऐ, ओह्दा पुत्तर कृष्ण ऐ, उन्नै लक्खें रपेऽ दा सुन्ना पाए दा ऐ ते छोटी जेही आजू ऐ, 5-7 साल दा, ते कूंज गलियें बिच कलयुग बिच अजें बी दर्शन दिंदा। ओह्दी दर्शन करने दी भावना नहीं, उस डाकू दी लुट्टने दी भावना ऐ। मी ओह् सारे गैह्ने ओह्दे तुआरी आने। और जिस वेले भगवान कुसै गी तारदा, ओह्दे पिछले कर्म अग्गें औंदे, ओह्दे होंदे ना, ते फिर जेह्दे पर परमात्मा किरपा करदा ना, ओह्दे मनै बिच बस्सी जंदा, ओह्दे कोला दूर नहीं जंदा, उसी बिल्कुल तारी ओड़दा, ओह् जाने जोगा गै पता नहीं रौंह्दा। कोई संत हा ना, अपने चेले गी आखा दा, "वृंदावन आई जा ते सिद्धे चुप करियै नजर निंदी करियै लंघी जाएओ, कुतै कृष्ण दे दर्शन नहीं कर लैएओ।" ओह् टेढ़ी नजर आह्ला जेह्दी बक्खी दिखदा ना, ओह् बंदा नहीं अग्गें जाने जोगा रौंह्दा, वृंदावन जोगा गै होई जंदा। पर सारे थोड़े होई जंदे, जेह्दी किरपा जेह्दे पर करदा, ओह्दे केइयें जन्में दे पिछले भक्ति होंदी ऐ, उसी ऐसी नजर कन्नै दिखदा, ओह् जाने जोगा टुरदा। इक गोवर्धन सिंह डाकू लुट्टने वास्तै गेआ उसी। ते दो चार दिन लंघियै कूंज गलियें बिच फिरै, सुनै, कूंज गली केह्ड़ी? ओह् डाकू लोकें गी पुच्छा, निक्कियां निक्कियां गलियां, कलयुग दी गल्ल। उ'नें आखेआ, "केह् गल्ल?" उ'नें आखेआ, "मी सुनेआ ऐ कि इत्थै कृष्ण अजें बी दर्शन दिंदा ऐ, कोई भावना होऐ।" दो चार दिन नेईं लब्भा ते आखन लगा, "मेह्नत ते करनी पौंदी ऐ। जे इक्कै बंदे कोला माल लुट्टे दे मेरी उम्र लंघी जानी ऐ ते इत्थै गै मेह्नत करी लैना।" फिर उसी लोक आखदे, "ओह् भगवान ऐ, ओह् भाई थोड़ी गिनती नहीं लभदा, कोई दर्शन उसी दिंदा ऐ जेह्दे पुन्न कर्म होन ते लभदा जिसलै ते उस बेल्लै ओह् कोई मरने दी बाजी ला ते तां लभदा।" आखन लगा, "जां रुआर ते जां पार, चलो में प्रण करी लैना, मी इन्ना चिर अन्न जल नहीं करना, पानी भी नहीं पीना, जिन्ना चिर मिगी लब्भा नहीं। उसी लुट्टना गै लुट्टना बस।" फिर केह् होना हा, त्रै चार दिन लग्गे ते बस होई गे। भगवान कृष्ण बेबस होई गेआ, ओह्दी भक्ति ओह्दी होई ते ओह्दा संकल्प बनेआ। कोई बर्त रखदा ऐ ते ओह्दे पिछले जन्में दे पुन्न कर्म अग्गें औंदे ते ओह्दे मनै बिच औंदा, "में बर्त रक्खना काशती दा।" जां अपने बर्त गी तोड़दा नहीं ऐ। जां जेह्ड़ा लगातार बर्त रखदा, कुसै देवते कन्नै, कुसै इष्ट देव कन्नै प्रेम बनदा ओह्दा भगत दा, ते ओह्दी पिछले जन्म दी भक्ति। एह् परमात्मा गै तुसें गी लेई आए दा सत्संग च। और जेह्दे बड़े पुण्य कर्म होंदे, ओह् इक बारी भी मिस नहीं करदा, जेह्ड़ा अपना निजम बनाई लैंदा। निजम, रोज दी घर गै पूजा करनी ऐ, ओह् भी निजम ऐ करदा। ओह् भी जेह्दी नेईं टुटदी, करियै रुट्टी खंदा ऐ, ओह् भी ओह्दे पुण्य कर्म। इक जगह पर जुड़े रौह्ना बिना टुटे। अपना इष्ट देव। चार दिन लंघियै ते फिर गोवर्धन रथ वाली बस होई। फिर भगवान कृष्ण छोटा जेहा रूप धारेआ कलयुग विच। उ'ऐ नेह् गैह्ने पाए जनेह् उ'न्नै सुन्ने दे। हीरे जवाहरात पाइयै, पैरें पंजेबां पाइयै, ओह् इ'यां छन छन करदा अग्गों आइयै। गोवर्धन सिंह दी अक्ख खु'ल्ली, थक्की गेदा हा, मरने परांत होई गेदा हा, अपना हत्थ नहा छोड़ा दा। कोई पिछले जन्में दे पुण्य कर्म ओह्दे होए ते भगवान कृष्ण ने उसी दर्शन दित्ते सामनै। जिसलै आया ते भगवान भी लीला दिखदा। हून पूरी किरपा नहीं कीती, भला एह्दा मन क्या? आखन लगा, "भाई, एह् गैह्ने सारे लुआई ओड़ बच्चू, सारे गैह्ने तुआरी ओड़, भी तेरे गैह्ने बास्तै मना करना। केईं दिन पैह्लें बगैर रुट्टी खाद्धे तुप्पेआ तुगी, हून मी अन्न जल छोड़ेआ, हून आई जा, मिगी जबरदस्त नेईं लाने पौन, लुआइयै मिगी देई ओड़ तू बच्चा।" ते भगवान कृष्ण छोटा उम्र विच मुस्कुराया, आखा दा, "गोवर्धन सिंह डाकू, तेरा मन करा दा मेरे गैह्ने तुआरने?" ते गोवर्धन सिंह डाकू ने ओह्दी बक्खी दिक्खेआ ते प्रेम उमड़ेआ। आखदा, "दिल ते नहीं करा तेरे गैह्ने में तुआरां, तू इन्ना सोह्ना है, इन्ने सोह्ने गैह्ने लग्गे दे, पर में किन्ने दिन होया तेरे पिच्छे फिरदे, ते जे हून लेआ नहीं, मेरा मन है में अपने जागतै गी पाना।" ते उन्नै आखेआ, "तुआरी लै, में नहीं तुआरने, तू तुआरी लै।" भगवान कृष्ण छोटे बालक विच ओह्दे सामने खड़ोए, उन्न बड्डे बड्डे सारे गैह्ने तुआरे। भगवान ने तुआरियै गैह्ने ते परने विच पाए, कपड़े विच पाए, फिर ओह्दे आह्ली बक्खी दिक्खेआ, फिर भगवान कृष्ण ने ओह्दे च अपना प्रेम बारी ओड़ेआ, ममता बारी ओड़ी। दिखदे गै ओह्दा मन निकली, फिर ओह्दे मनै च प्रेम उमड़ेआ। आखन लगा, "मेरा मन नहीं करदा गैह्ने लेने, में मुड़ी तुगी पाई ओड़ने।" उन्नै आखेआ, "लेई जा।" आखा, "लेआ कुत्थै, में लेने जोगा रेहा ही नहीं। मेरी सारी भावना पिछली मिटी गेई, मिगी अपने जागता कोला भी तू चंगा लग्गन लगा।" उन्नै आखेआ, "तेरी मर्जी।" गोवर्धन सिंह डाकू ने फिर पाई। और धर्म प्रेमी बंधु, फिर भगवान कृष्ण ने आखेआ, "गोवर्धन, अजें भी तू मिगी जागत गै समझदा ऐ, मेरे इस रूप गी कोई दिक्खना बड़ा कठिन ऐ, मिगी कोई दर्शन दे।" मैं विष्णु दा अवतार भगवान कृष्ण। आखन लगा, "मैं डाकू आं, मेरे सारे कम्म बुरे न, ते आखदे भगत नहीं लभदा भगवान।" ते भगवान कृष्ण बोलेआ, "बच्चू, भक्ति केइयें जन्में दी ऐ तेरी। कोई गलती कारण बंदे गी ओह् कर्म करने पौंदा, चंगा बंदा भी केई बारी माड़ा कम्म करी ओड़दा, ओह् भी ओह्दा कोई पिछले कर्म दा जन्म जुड़े दा होंदा ऐ, ओह् कर्म ओह् बथेरा पछतांदा ऐ, लेकिन उसी भोगने पौंदा कर्म। अकलमंद बंदा भी गलत कार्य करी ओड़दा, बाद च भामें रोऐ।" धर्म प्रेमी बंधु, भगवान कृष्ण दे दर्शन कीते ते गोवर्धन सिंह डाकू मुड़ियै घर नहीं गया।